मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। जिला सहरसा जिला दरभंगा में हो गइल बारे हल्ला हो गइल बारे हल्ला हो। तोहर सूरतिया देखी के हमर फट गइल बारे पैजम्मा हो। तोहर सूरतिया देखी के हमर फट गइल बारे पैजम्मा हो। तोहर सूरतिया देखी के हमर फट गइल बारे पैजम्मा हो। सुंदर सूरतिया मोहनी मूर्तिया बनैले बारू भगवान हो। काहे न तोहरा पे रामबीन मारी गजब के तोहर समान हो। गजब के तोहर समान हो। सुंदर सूरतिया मोहनी मूर्तिया बनैले बारू भगवान हो। काहे न तोहरा पर दिनेश मारी गजब के तोहर समान हो। जिला अररिया जिला खगड़िया जिला अररिया जिला खगड़िया हो गइल बारे दंगा हो दंगा हो। तोहर सूरतिया देखी के हमर फट गइल बारे पैजम्मा हो। तोहर सूरतिया देखी के हमर फट गइल बारे पैजम्मा हो। फट गइल बारे पैजम्मा हो। रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। रंजित रावाना हो तोहर दीवाना बना बेला सुपर गाना हो। दिल से तू एक बार आई लव यू बोला खुशोई सुन के जवाना हो। खुशोई सुन के जवाना हो। रंजित रावाना हो तोहर दीवाना बना बेला सुपर गाना हो। दिल से तू एक बार आई लव यू बोला खुशोई सुन के जवाना हो। जिला हो यारा जिला हो छपरा जिला हो यारा जिला हो छपरा हो गइल बारे पंगा हो पंगा हो। तोहर सूरतिया देखी के हमर फट गइल बारे पैजम्मा हो। तोहर सूरतिया देखी के हमर फट गइल बारे पैजम्मा हो। जिला सहरसा जिला दरभंगा में हो गइल बारे हल्ला हो गइल बारे हल्ला हो। तोहर सूरतिया देखी के हमर फट गइल बारे